रजत जयंती के दिन हे। छत्तीसगढ़ महतारी की जय, भारत माता की जय। आज प्रधानमंत्री जी हमर संग में हवे। प्रधानमंत्री जी, आप मन जय जोहार, जय छत्तीसगढ़। विष्णुदेव साय जी हमर संग में, दोनों जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी मैं लोगन मन जो आवे, भीड़ ला देख लेवा आप मन। अब भीड़ करा जाबो, अब पूछबो कि शिकायत का हे, सुझाव का हे, मांग का हे हमर सरकार मन कना। माता की, छत्तीसगढ़ महतारी की। अउ जो लोग मन बाबू, भैया बोल, भारत माता की। भारत माता की जय। भारत माता की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। जय, सबकी जय। अउ दादी मन ले बोलो, बोलो सब लोग, भारत माता की, छत्तीसगढ़ महतारी की। त आप मन देख लेवो, लोगन मन कितना हर्षोल्लास हवे, अपन अपन मांग ला, सुझाव ला लेकर के आए हवे। बात करबो मन कना। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम हे कान्हा राजपूत। आप मन देखत सीजी भास्कर। सबले पहली आप सब झन ला ना छत्तीसगढ़ रजत जयंती के गाड़ा गाड़ा बधाई। अभी छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में खड़े हवन अउ दादी मन कना बात, दादी, मोदी जी आत हे, का कहिहा ओला? काय कहिबो बेटा? कछु तो कहिहा? हाँ। त का कहिहा? ते कान बता देबो का कहिहा? काय कहिबो? कुछु नहीं कहिहा? पैसा। पैसा चाहिए? हाँ। तब ऐसे थोड़ी जेब में रखे हुए हो। जेब में नहीं। दिही पैसा? महतारी वंदना मिलथे? हाँ। आथे ना? देथे बेटा। बढ़िया, बढ़िया। भैया, मोदी जी आ रहे हैं, हमारे प्रधानमंत्री यशस्वी, क्या कहना चाहेंगे? ठीक है। ठीक है, आ रहे हैं, ठीक है। क्या दिक्कत है? आ गए, चले गए। कोई दिक्कत नहीं है, मस्त है, अच्छा अच्छा है। आए गए, घूमे, बढ़िया। हाँ। है ना? हाँ, हाँ। कुछ बोलोगे नहीं उनको? बधाई देंगे, आ रहा है तो। तो कुछ सुझाव, शिकायत? कुछ शिकायत नहीं भैया, सब बढ़िया बढ़िया है। सब बढ़िया। मोदी जी को बोल देना। हाँ भैया। कायदे से हम शिकायत करबे। का मतलब शिकायत? काहे तो नहीं दे। हाँ। हैं? अउ खेत वाला ला पैसा मिलत हे, अउ बिना खेत वाला ला काय देवत हे? ऐसे? जेकर कुछ नहीं, तेला काय देवत हो? हाँ। हाँ। ये मोदी जी तो मोदी है। मोदी है। मोदी है। हाँ। क्या कहना चाहेंगे, बताइए भैया आप लोग। मोदी जी आ रहे हैं, शिकायत, सुझाव कुछ? मोदी जी आ रहे हैं जी। तो हमन छत्तीसगढ़िया मन बहुत खुश हन। खुश हवो? बहुत ज्यादा खुश हन कि ओकर आस वो भारत ला वो हा एक फूल के माला में बांध के रखे हे और छत्तीसगढ़ में भी आत हे ना, तो छत्तीसगढ़िया मन सब खुश हन। प्रधानमंत्री के आना एक बहुत बड़े महत्वपूर्ण रखथे। हाँ। और तुहर जैसे पत्रकार, टीवी, मोबाइल के देखइया मन ला भी हम बधाई देथन कि तुमन अब आम जनता ला बराबर पूछत हव। नहीं कई झन पत्रकार मन तो बड़े बड़े विधायक मंत्री मन ला पूछथे। एकदम इमोशनल कर दे भैया, हाथ मिलावा ना, गले में मिलो। हाँ। भैया धन्यवाद। ये मान ले वो मोदी जी हे, माइक का, मतलब कैमरा, मोदी जी का कहिहा ओमन ला? मोदी जी हम धन्यवाद देना चाहत हन। हाँ। और तुहर जैसे पत्रकार भाई भी धन्यवाद देत हन कि छत्तीसगढ़ के छोटे बड़े सब किसान मन ला तुमन हाल चाल पूछत हव। और हम तुहरे जैसे पत्रकार भाई मन ला हमन खोजत रहेन कि हमरो आम जनता मन ला पूछतिस त ओला बतातेन अइसे कहिके। और तुमन पूछे हव ओकर लिए तुमन ला धन्यवाद। अब नवा रायपुर में आहन ओकरो लिए धन्यवाद। अब पूरा आम जनता, पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन कहाँ ले आवा आप मन? हमर इथन दुर्ग जिला, पाटन विधानसभा, थाना पाटन हे, तहसील पाटन हे, हमर गांव हरे रूही गांव। दिल में मोदी जी हे। दिल में मोदी जी हे, बिल्कुल। दिमाग में मोदी जी एकदम। दिमाग में हे, अंतरात्मा में हे मोदी जी, और पूरा छत्तीसगढ़िया में मोदी जी हे, तभे अतका कन पब्लिक आ हे। मतलब कोनो धर के नहीं लाने। जन्म होही तब वो प्रधानमंत्री रोज बनना चाहिए ना। अब प्रधानमंत्री बनना नहीं बनना प्रजातंत्र के काम हे, बाकी अभी तक के बिल्कुल हे, मोदी हे प्रधानमंत्री, और यही ओकर नाम चलही। चलही। पूरा, पूरा चलही। मोदी ही मोदी। मोदी ही मोदी, मोदी ही मोदी, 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 बोलो, मोदी जी, मोदी जी। मोदी जी, मोदी जी। बढ़िया। का कहिए भैया, मोदी जी? पक्का मोदी जी आएगा। हम लोग हिंदू हैं भैया, हिंदू सन रबन। हाँ, बोलो। हम पाकिस्तान वाले से नहीं जान। अच्छा। हाँ, ईसाई नहीं बनना है ना, पाकिस्तान वाले नहीं बनना है। ऐसे? हम मोदी सरकार ला वोट देबो। त मोदी सरकार ला वोट दे म पाकिस्तान ईसाई नहीं बनना, का तक मोला समझ नहीं, बताओ थोड़ा। कांग्रेस जीती हे तो ओकर सपोर्ट नहीं हे वो। और ये जीती तो हिंदू भाई के सपोर्ट हे। ऐसे? हाँ। मतलब आप मन लोगों को बताइए बात। वो हम रोज सुनथन टीवी में। टीवी में सुनते हो? मोदी जी कथे? नहीं। तो कौन और कथे? कोई विरोधी कथे। अब ये कहाथे, कोई और कुछ कहाथे, और कोई कुछ कहाथे। हाँ। बढ़िया। त एहू लोगन मन हवे जेमन मोदी जी ले वोट दिही ताकि पाकिस्तान झन बन जावे। ओमन के तर्क हे, मैं कुछ नहीं कर सकूं। भैया, कहाँ ले आए हो आप मन? हमन पौनी धरसीवा जिला रायपुर छत्तीसगढ़। धरसीवा जिला आए हो। हाँ। मोदी जी आत हे। हाँ, आत हे। मोदी जी ले का कहिहा आज? शिकायत, सुझाव कुछ? मोदी जी से हम मांग करेंगे कि जो हमारे चिट फंड के पैसे हैं, उनको लाने की कृपा करेंगे। चिट फंड, कौन सा चिट फंड? सहारा इंडिया है। ऐसा? हाँ। जो ले लेके भाग गए हैं, उनको वापस लाया जाए। हाँ, साई प्रसाद के वाला है। अभी एक वो बने हवे ना, तो का कहते हैं, पुल पुलिस कहते हैं, ट्रैफिक पुल पुलिस, जो मन बाहिर में पैसा लेके भागे हवे, एग्जैक्ट नाम नहीं याद आते, ओमन का पूछो। दीदी, मोदी जी आत हे, आइसक्रीम खात हो, का कहिहा आइसक्रीम खात खात ओमन ला? ये आशीर्वाद देथन इही करा। आशीर्वाद दिहा? तब आइसक्रीम कैसे लगत हे? अच्छा लागत हे। अच्छा लागत हे। अब मोदी जी कैसे लगथे? अब मोती जी जानही। मोती नहीं, मोदी, मोदी। कैसे लगथे मोदी जी? ये ला, कुछ वाला नहीं आ रहा। हाँ? आइसक्रीम बढ़िया लागत हे ना? मोदी जी भी अइसने लागत होही। हाँ। कुछ कहिहा मोदी जी ला, शिकायत सुझाव कछु? हाँ। का बोलिहा? अब हम लोग लइका मन पढ़त हे, कुछ दिलाही। ऐसे? हाँ। नौकरी चाहिए? आज ही मांग लिहा। 1000 पैसा देवत, तेकर बदला 22,000, 2200, 2300, 2400 बिजली बिल भेजत। बोलबो नहीं। मतलब सामने खड़े हुई तो बोल दिया ना। हाँ। छूटना नहीं चाहिए बात मन। ठीक है, त आप मन देखो, लोगन मन यहाँ आवे हैं मोदी जी देखे बर, मोदी जी कना बात करे बर, मोदी जी ले सुझाव देहे बर, मोदी जी ला मांग देहे बर, अउ तो अउ मोदी जी के तारीफ घलो करे बर। दीदी, कहाँ ले आवा आप मन? हमन नवागांव, चंद्री बन नवागांव। हाँ, मोदी जी ला का कहिहा, आज आत हे मोदी जी? बिजली बिल बढ़ाथो, कई कबो अउ का कबो। तो मोदी जी तो बढ़िया है जी, कैसे कहत हो आप? नहीं है बढ़िया? नहीं, थोड़ा कम करे, ऐसे टाइप। थोड़ा कम करे? हाँ। थोड़ा बढ़िया। बढ़िया है। बढ़िया है मोदी जी। बाकी मोदी जी, मोदी जी है, ठीक है, भारत के असली प्रधानमंत्री हावे, अउ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में आए हावे। आज छत्तीसगढ़ के रजत जयंती हावे। ये जो लोगन मन की भीड़ खड़े हावे, ये लोगन मन ओला देखे आए हैं, ओकर बात करे आए हैं, ओला सुने बर आए हैं। बाकी ये वीडियो आप लोग कैसे लगिस, अपन कमेंट बॉक्स में जरूर बताइए। अगर अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, सब्सक्राइब कर लिहा। मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखो सीजी भास्कर रायपुर।